क्यूरो रूम क्यूरो रूम जा तारे किरी काट दे तेरे से चलियो तारे पियो रूम पियो रूम पियो ऑफिस पियो ऑफिस। हेलो 2 लीटर अब तो इस सोहर गावे लगले हम बताई बताई पहले के लड़का भइल बा साल भर 6 महीना पहले के हां है जब बियाह भइल बा तो सोहर गावत रहे। हां बुझाता खैर कौन जे ही विधि हो ही नाथ हित हित मोरा मोरा। हां कौनो विधि हित हो खो कोनो विधि हित अपन होके तब का वो काम कइल जाला ना जी। अच्छा बड़ा हम चिंतित माने हो कहने गोली नचनिया एगो बड़ी गुल्ली नियर रही हो अरे महाराज दे ड्रेस के इतना मैचिंग बगुआ था कि छोड़ के एक एक कपड़ा के काट के सिओले बोलो जान जाए कि हां चकैया है चकैया हमार ड्रेस के उससे मिलते नहीं कलर ऐसा में हमार के मिलबे ना करी। हां आइयो गो शुद्ध शाकाहारी भैया आ गेल बिमलेश भैया हे हाथी के कोनो दवाई बा बा एक पे काउंट बा एक पे काउंट एक दो पैक माल होके तो दे दी कि बेहोश हो जास। हां ये हाथी खोदत या अंगुरी से सूंड बढ़ावत रहती है हाथी। हम चिंतित हो से नहीं कि हम चिंतित बनी कि महंगा पैंट पहनले बनी हां आ के न हो जाएगा ना धरम तो पैंटे में सुसु करब जल्दी वहां का हम जानता नहीं ऐसे कि सिलेबस से आउट भी से जा रहल बिया। हां बिहार कहाँ यहाँ के कौना जिला अरे वो हमार ससुराल हो मिथिलेश सिंह के यहाँ कमकिया बाबू के यहाँ के हमार हो जेके नगर रहत रहे लो उहे न बड़ी घरी प्रधान मुखिया इन हमरा के जाई अब रवामी के हो गए नु तरवा हित बानी हमने हम ना बोलब कुछ ना आतना लयदार गांव आमी है भैया नु हां कि मजाल पटना ले 1 रुपया किराया दे देसन लइका वो गांव के रिकॉर्ड है नहात एगो लइका एक तले एगो कोच रोकोले बा लइका के हम देखले हैं एक आदमी नहात तले रोको रहा यही संजय भैया बड़ा ही लयदार गांव हऊ अई बताओ ना तो फेर ना बोलाएब तो हके